हेलो नमस्ते प्रणाम। तो देख सकतनी लोगन भाई लोगन खेत में पहले के लोग का खात रहल जे लोग के बीमारी ना होत रहल। अब के लोग तब जे खाद पके खाता, चाउर खाता, रोटी खाता, गेहूँ बोआता तो उ खाता तो बड़ बीमारी होता। देखी लो हमरा खेत में बोआइल बा, इ का ह टंगनी ह। इहे चीज लोग पहले के खात रहलक ह तो लोग के बीमारी ना होत रहल। देखी लो सब बोआइल बा, तिल बोआ गल बा, यही में जनेरा बोआइल बा, यही में बालटांगुन बोआ गल बा, यही देख सकतनी लोग यही में खीरा बोआ गल बा, यही में बोआ गल बा मनोरंजन वीडियो में देख लो। यही में जनेरा बोआ गल बा, यही में भिंडी बोआ गल बा, यही में मरचा बोआ गल बा। एगो खेत में कई गो फसल तैयारी हो गल।